हेलो, राम राम जी सारे ने, कैसे हो आप सब? आप सबका स्वागत है भाई हमारे छोटे से ब्लॉग में। और हमने चाय पी ली थी जी, चाय पी का और फिर मैं नहा नू ली थी, नहा का मैंने लड्डू नुहा दिया, लड्डू गोपाल मैंने नुहा दिया भाई। ये देखो, नहा कर आराम तै बैठा है, इस मैं दूध दूंगी। बोलो जी राधे राधे सभी को। और बच्चे वो सोए पड़े हैं, टाइम हो गया था 6 का। मैं चल सोए रहने दे थोड़ा सी देर, और आज तो संडे है वैसे भी। और इसका पापा ओक्का पीन लग रहा होगा नीचे थी, देखो। ओक्का पींदा नहीं, बरका ले गया था, मैंने आग तो कर दी थी उसकी खातर, फिर बरका ले गया नीचे। और मैंने चाह चू पी ली थी, फिर मैंने जोत भी मैंने लगा दी थी आज तो भाई। ये देखो भाई, जोत मैंने लगा दी है। आज महा तन्नू मुश्किल नहावैगी, स्कूल में तो जावा थी, नहा ले थी। आज तन्नू मुश्किल नहावैगी, फिर महा चल दिन चढ़े सी नहा लेगी, न्यू कहवैगी मेरे मम्मी मेरे को तोड़ रखा करका। फिर इस करका ना मैंने इब्बे उठाई है, इतना उठेगी नहीं, फिर काम कुम करका फिर नहा नू लेगी। और इतना मैं कपड़े धो लूँगी। ये देखो, कपड़े मैंने लगा रखे हैं, धो गए हैं तो बस ये थोड़े से और रह रहे हैं, ये धो दूँगी। इतना बच्चे उठांगे नहीं, बच्चे उठने तै पहले मैं अपने कपड़े धो लूँगी और ऊपर सुका सकूँगा, फिर मैं आऊँगी गोबर गेर का भाई। इब्बे मैस बाहर कोनी काढ़ी है, इब्बे देखो, इब्बे तो अंदरों बंध रही है, खड़दू तार रखे पूरा। देखो गोबर किस तरह कट्टा पट्टा पीड़े पड़े। देखो भाई, मच्छरदानी मन्ने तार दी, रात तार तो दी थी, फिर मच्छर बहुत तंग करे, डांगर बहुत लड़े मच्छर रात। फिर धुआं करे इन पर, धुआं करके फिर आराम तै बैठे हैं बेचारे। देखो भाई, लत्ते लुत्ते धो का निचोड़ का फिर मैं गोबर गेर का आऊँगी आराम तै। आज कोई तोड़ का काम नहीं है ऐसा, और बाद में रोटी पोऊँगी दिन चढ़े सी। और देखो भई बादल हो गए, फिर पता नहीं राम के कर का मानना गए का, तो पानी पानी चढ़ा दिया सारा को। ये पता नहीं कहते नहीं बढ़ते हैं ये। की? टाइम। देख दे, कम होंगे लोग। अपना आए तो जमीन देख दे खैर, है नी? फोटो पर चार चार लाइक, चार चार। ये मैं रोटी खाऊंगी। ये लत्ते नहीं, परसों के धोए पड़े हैं, है नी? ये तय करेंगे। मन्ने भी आज जो टाइम लग गया, नहीं मैं वो कर दूंगी। के जे गेली तो ठाए जा, ठाए जा, नहीं कौन ठाए जा। लाइट तो बंद कर लो भाई। ले मैं आटा गूंद ली मैं। मैं झाड़ू पोछा कर लूँ। तो झाड़ू पोछा कर ले इतना। पड़े पड़े बुझ जा। देखिए किस तरह हो जाए। प्रेस बाद में कर ली तो फिर ऐसी ना प्रेस तो। और कुछ ऊपर धो रखे हैं मैंने कपड़े। राम पता नहीं कि बादल, सारा दिन बादल जी तार दिया। देखियो जी, बादल तो बहुत हो रहे हैं। बादल बादल। काम तो कोनी बनदा। आप सारे देखा बैठे। देखो जी चिड़िया, ये भी कदी कदी देखा है भी। उसी चिड़िया तो है कोनी जिसी पहला हुई करा थी। बस भी। तने पता अम्मी, इब सराध चल रहे हैं। इब वो कड़ा चल गए। चलेंगे। हाल तो चलेंगे तो। भी पनवासी पीछा। हाँ, फिर चलेंगे तो। हाँ। फिर नु कागे के नहीं आंदे हैं। कागे भी लोग ने पकड़ रखे हैं। आहो। और पैसे मैं देवां, और नु कहा, जिम्मण के पैसे लेवा वहाँ। कागे? हाँ। कागे क्यों, जो जिन्हें मैं पकड़ रखे हैं। इब और सारी चीज पैसे की होगी। पहले इतने इतने काग आए करते। फिर? मारा वर्गे रोटी लेकर और मंडेरा पर खड़े रहे थे। Our new करें कोंबास, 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 अर कितने कागे आज करें थे। अर इब धर दे तो रोटी मंडेरा पर नू की नू ही पावेगी तन्ने अगला दिन। कीड़ी भी कोनी खांदी है। कीड़ी भी रहती जा। पहला वाला तो कुछ रहा ही नहीं। पहला तो कुछ। समरण रह गया। हाँ, अपन गो थे उस चाय ने धो दिए। चलो, कोई नहीं, धो दिए। धो दे रे जा पहला, इतना जाके इतना मैं रोटी पाऊँ, हैं? रोटी खा। रोटी क्या खाऊं? इतना रोटी बना गया तो आटा गुन्ना कि इतना मतलब तो दो भी आवागा। दुंदा कोनी, मेरे डोई दुखा। तेरा कदी कुछ ठीक भी हुआ? इब्बो तो तेरी डोई भी लागी दुखण। सब कुछ ठीक है, बहाने हुए हैं। दोपहर दोपहर पोऊंगी मैं रोटी। वो इसका तो रहा। घी का बनाऊंगी, मैं बनाऊंगी। बना दिए तो इब्बो कौन सा बनाना, फिर बना लिए तो बथेरा टाइम पड़ा के मेरा इब्बो। दो दिन है रे, चला जा। बग जा, जा। मैं तो मैं बनाऊंगा। चाय जी करके चाय दो दूंगा। जी के ऊपर बात चल रहा है इसकी तो, बिना जी नहीं हो कुछ भी कर सकता है। न्यू तो म्हारा भी जी नहीं करता रोटी पोना, ना म्हारा झाड़ू पोछा करना जी करता है। हम भी ना करा फिर, ठीक है? मेरा भी नहीं करता मैं। फिर हाँ भी हम भी ना करते ले फिर, ठीक नहीं। इसमें तो पुचर करके सर जा। पुचर, पुचर। नहीं बेबे, ठीक है ना। दर्द है। डस्टिंग मैंने अंदर की जी कर दी थी, इस कमरा की भी कर दी थी और इस कमरा की भी कर। कुछ है ये, जो से बैग नहीं है। ए बैग मैंने एक साइड में धर रखे हैं। अच्छा। रितेश वाला धरे होगा सिर्फ। बैग तो मेज पर टेक दे। मैं अपना बैग मैंने मेज पे धर रखे, मेज को। टेक दे। और टाई बेल्ट नहीं, ये पाट पीछा टांग दे, जद दिखा नहीं कमरा भी साफ हो रहा है। अच्छा, ले मैं आटा गूंद गूंद ले। तो मेरी मम्मी लाग गई थी जी आटा छान, अरे रोटी पोगे। कितना प्यारा लगा छोटा सा ये। अपने से थोड़ा सा बड़ा। रोटी बना दी। मैं भी। देखो जी, बिछाई मैंने बिछा दी थी, डस्टिंग डुस्टिंग भी कर दी थी, और इस कमरा के मैंने सारा कुछ कर दिया था। इब और बारिश नु आन लग जी, पर बारिश आवेगी, यो लग रहा है जुरे मैं सैन आन। और महाराज यो समर ना पड़े थे, मैं मम्मी नु कहती इस तक कि भाई यो समर है, मैं कहा हूँ मेरी तो डोई दुखा, मैं नहीं जानता हूँ। मैं कहा मम्मी कह रही कोई नहीं, तो कभी ठीक होंदा ही नहीं है। और आज जी मेरी मम्मी ने नुआ दिया था लड्डू गोपाल, दिखाऊँ मैं आपका। देखो मम्मी, दूध तो दे दे। रोटी बनाऊंगी मैं भी। और तेसू लग रहा था म्हैस नुआन। तन्नू ने यो कमरा समर दिया और ये बिस्मा लग गई है समरन। तन्नू बेड का नीचा कोनी बेटे, बैठ का काटे कर कबाड़। अच्छा। अरे इसका, हाँ, शीशा की जड़ में तो बाल बाल हो जाए इसका नीचा कट्ठे, उड़ उड़ का बग जा सारे सूखे सूखे से बाल हो नहीं, जद सिर दो आप सारे ही नीचे बग जा फिर। चल समर लेते इतना, मैं रोटी बना ली उधर। लड्डू तो दूध तो नहीं दिया, मैं दूंगी लड्डू तो दूध। नीचे के करा? फोन देखो था। तनु चा कर ले बेटे, रोटी खाई जागी। मीठा देख का पाइए, पत्ती भी देख का पाइए। अच्छा, पोचा लगा दिया। रे मने। हाँ, राम राम जी। तो मैंने बना दी थी जी रोटी, ये देखो। और भी पड़े रहे छोटे। चाय पीवा का? और मेरा के गला दुखा। दुख दबियो तो फिर भी पीवा ही का। हाँ, पीऊंगा, चल, चले। ओ खड़े गुग्गा। आजा भाई, खा ले रोटी, चूल्हा की गरम गरम। चूल्हा की रोटी बना रही हूँ मैंने। आज जे ठंड सी हो, ठंड में तो गरम गरम दे दे कोई को, खाण में ही अलग सा स्वाद हो। तो एक दो रोटी रह गई मेरी, तन्नू तो दे दे। हाँ। कर लिए झाड़ू, झाड़ू पोछा कर लिए। करन लग रही है। ताई जी। हाँ। और? हाँ। ओए, जूम क्यों कर रहा है इतना? इन्हें ये तो ले ले, इसमें तो कैमरा, इन्हें तो रहने करता। सारी वीडियो खराब जा। एक तो नून आ गया, ठीक नहीं है कि तुम। फूको ना खुलियां, तोड़ देना। तो जी मेरी ताई आ रही थी, यो खड़ा है रेमन। चा मैंने टेक दी। झाड़ू पोछा भी कर दिया जी मैंने दोनों कमरा का, इस रसोई का, इनका। और बारिश भी आने वाली हो रही है। हमने तो ऊपर कपड़े भी सुखा रखे हैं। है नी? ज्यादा नहीं। के बतला रहे हैं? सिगरेट बात नहीं। के पता। खेलों को बदल होगी चलो, इनकी। कुत्ते भी नहीं दिखते, कुत्ते भी बहुत कम हो रहे हैं, नहीं वे? अनी पहले इतने कुत्ते फिर जाए थे, रोटी गेर दे थे, इब रोटी गेर जे पता नहीं के, हैं? ताई नमस्ते। ओए, मुंह तोड़ दूंगी, ठीक है के? कहाँ भी लाग जा कर, इस देगा के बनेगा? ना, दूध को नहीं पा रखे। मम्मी, दूध। तो जी मैंने पा दिया था, बस रोटी खावांगे। मेरी ताई आई थी नीचे, तो नीचे बग्गी। मैंने सोचा ऊपर आओगी। ये बारिश आ गई फिर। बस आ गया है जाके, घर साफ साफ जरा। खाने की रोटी, ये टेंशन फ्री है। नीचे का तेरा थोड़ा सा ही काम है बस, वो चाय तो समझ गया। नीचे का तो वैसे भी इतना पक नहीं आंदा, इतना कौन बनता है। जब बाबा नहीं फिर बना, सारा खिंड जा दोबारा, दोबारा फिर। खिंड जा। हाँ। देख ले, चाय का तरीका। लिकड़दी कोनी है, इब तो दूध पा के आई थी। उबाले तो मार रही है पूरे। 2 मिनट और खड़ी रहंदी, लिकड़ जांदी है। बन गई। बाहर ले चाहिए जीभियां। ले, ले पकड़ ले। बता तन्नू। अंदर झाड़ दइए, अच्छे। चन्नी दर्दी मैं झाड़ दूंगी। या तो रोटी सेक दूं मैं नी, और सेक के स्वाद लागे है ना। हैं? ले लिए। गिलासी दो ले, दो, दो तीन। देखो भाई, ये रात की रोटी है, सेक के ही बहुत ज़्यादा स्वाद लागे है। मैं रात की रोटी है, सेक के ही स्वाद लागे है। इस तरह भरा जा मोर मंडी। हैं? मैस भूखी है, मैस ही। घास थोड़ा रलाया, काल रली वहाँ। घास थोड़ा रलाया नी तो इस करके रजदी कोनी है फिर। तन्नू ने झाड़ू पोछा कर दिया, मैंने लत्ते धो दिए और मैंने रोटी पो दी। तेसु ने नीचे का मैसा का बरांडा बरूंडा समर दिया था, जो रहा बोता थोड़ा बोता वो मैं कर दूंगी। कौन है नीचे देखिए तन्नू। देखो भाई, प्लास्टिक का तो मेरा टूटे पड़ा क्या दे। मारा भी तो पड़ा गोबर है। गोबर तो आज तेसु का पापा ले गया रेड़ी में पाका, मैं तो लत्ते धोऊं थी इतना। ना मम सोने, ना मम चांद। ऐ, ना मम सोने, ना मम चांद। नया दे दे, बड़ो अभी तो आ, सोने चांद क्या क्या का। ऐ, गिर दे। तो भी मैंने चूल्हा साफ कर दिया था और हमने रोटी राटी भी खा ली थी। और ये मैं बाद मांजूंगी बर्तन। तन्नू ने झाड़ा पोछा तो सारा कर दिया था, वैसे रसोई रह रही है साफ करनी तनीसा की, और ये बेड़ा में पोछा लगाना रह रहा है जी, और सारा काम उसने कर दिया था। और ये बर्तन बुर्तन साफ करके फिर मैं जाऊंगी जी नीचे। नीचे सारा काम मेरा इब्बो पड़ा है। तेसु ने समर तो दिया था जी, फिर भी देखूंगी जाकर, मान ले मेरा समरने में और उसका समरने में तो बहुत फर्क है। उन्हें समर तो रखे, फिर वह इतना साफ नहीं समर रखे जी। ये मैं नीचे जाऊंगी जी, बर्तन बुर्तन साफ करके फिर मैं नीचे समर का आऊंगी। तन्नू चल पड़ी है, तन्नू ने और तो सारा काम अपना कंप्लीट कर दिया था, बस सिर्फ रसोई और बेड़ा रह रहा। भाई नु कहो गया बार बार एक बात वाला, भाई ये सिवाय बात ओए जावा, बार बार एक को बात लिकड़ी जावा मुँह ता। के कर हम कोशिश भी करा, भाई एक बात ना बार बार काढा मुँह तो फिर भी निकली जावा, भाई मैंने यो करना, मैंने यो करना, करे भी के भाई बताना भी पड़ा फिर सारी। वैसे भी कोई फायदा नहीं है भाई, जे किसी का समझ में ना ही आवा कुछ। फिर मैं नीचे जाऊंगी, नीचे सारा काम जो करूंगी मैं आप तक दिखाती रहूंगी भाई। तो जी मेरा ऊपर का तो सारा काम निबड़ गया था, और मैं मम्मी का भी नीचे का सारा काम निबड़ गया था। ये भी मैं मम्मी लाग रही थी समरण, गली गली रह गया नहीं हम बस, और तो सब कुछ समर समर दिया। और पापा बैठे थे जो उठाओ कभी लाया, ये आए थे मेरे पापा भी घास लेकर। मैंने ऊपर का करे सारा काम, झाड़ू पोछा। मम्मी, मेरा पड़ा हाल तो ऊपर काम थोड़ा सा। के रह गया? चौकी साफ करने रह रही है। बस ये पीसना करूँगी। कर ले। ये देवी लिखूंगी। आज तो नहीं, ठंडा हूँ तो। मम्मी सही से देखिए। गर्मी तो है, गर्मी यार, ठंडी तो बैठे रहें, गर्मी को नहीं आंदी यार, जे काम करा फिर तो गर्मी आ। वो तो नॉर्मल हवा में भी आवा, हवा चल दे जद भी आवा। नहीं आंदी बेटे। जा वो भी चाल दे मम्मी, फिर भी आवा। यो गारा सटा देने के, अब तक किसने पूंज रखा है यो। लाग रही है पीसणा करण। करो दिया जी बस। और यो के है परा ना? बारिश आ भी रही है, आ भी नहीं रही, वो बकरैल काम कर रखा है राम ने भी। ना कपड़े सुखण का स्वाद, ना पोचा लाण का स्वाद, ना कुछ काम करण का स्वाद। ना तो धंधे का ठहरी, ना आराम का। बंदा का बेला बेला काम है। सही कहो। इसका तो सुसरी तो सारी निकल गई, सारी साफ हो गई। ये को काटी है इसमें उसकी डांगरा। वाह। हाँ, मैं तो डांगरा वास्ते। सही है। इब्बो बैठी थी मैं, मैंने बासन लाए, और जोन जोन से थोड़े बहुत बासन जूठे थे, फिर वहाँ द्वार तै मांज का होन लाए। ये तो गद्दा सही काम आ गया। सारी तो खिंडगी उठाई। सही कहा। पल्ली? कैं तै ली थी? अच्छा, ठीक। इसने कट्टा में पा के धरेगी। इब भेज दियो कि पीसने वास्ते तो इसने। फिर कल ने तो जी नौमी है इसी गल को। हाँ। इन्हू कह दे सही आटा दे देगा। हमने तो जे एक बारी बदलवाया आटा, और महक और ने दो बारी बदलवा लिया। उनके द्वार ते भी उस तरह खराब सा आटा दे दे। और उरे इस बखारी सी माँ। ना, इसो में धर आयो। देख लो जी, कर पड़ा मेरे पापा फोन की बाट में। ले अम्मी। कड़ा। आहो, के कहवा तो? तब पीओगी, तब पीओगी। बारिश आ रही है। तो पुराना लोहा पड़ा है, नारी की बिना टपनी है बस तो। बताओ, और आ रहे हैं जी। बैठ जाना ताऊ। फिर क्या हो गया? साफ हो जाएगा। मम्मी ने जीभ पीसणा करा था रे वाह, रख दिया करके बस यो घेर का आणा। आई मैं मम्मी उरा खड़ी हाँ, मैं भी बाथरूम में खड़ी थी। बारिश आ गया ले, जब कच्चा सा जी कर दिया, मैंने तो पोछा भी ला रखा था ऊपर, फिर भी। ले तो फिर राम राम कर दे। के? तो बैठ जा, गिल्ला ही तो होगा मंजा, सूख जाएगा तो। है नी पापा? तो भोग लगा दिया था भाई, देखो। मेरी एलसीडी चाल नहीं रही है। देखो इनकी, सारा दिन बस इन्हें यू ही काम रह गया। छोरे, टिक जा। अरे मैं इसको मार दूंगी मम्मी फिर। हाँ, कुत्ता तो है ही है। लड़े नहीं करते। ए, चुप नहीं होंदा। एक का करे। ये रात की बच रही है, यो हमने रहता है। देखियो बापे। मैंने क्या सपने आवा थे? ठीक है, मैं ज्यादा ना बोले करूँ। चल, रोटी खा लो, थम वही ना लड़े करो बस। तो मैंने क्या पता था इसके बाद दुखा, अगली तो कहने लगी, 2 मिनट रुक जा, जब ले ऐसे मार। पता नहीं चलता, 5G नहीं आ रहा है। ए छोरी। रोटी खा ले, टिकाई तो ज्यादा ना वा करे कर। सब्जी भी दे दी। ले, सब्जी के सब्जी। एक चीज ले ले। स्वाद वाला। ले। है तो इसमें नून मिर्च फेरा। सौंफ मंगवाऊंगी उसमें तो, फिर सौंफ किलो के चार काढ़ का, और फिर उसमें नहीं सौंफ पाका, फिर वो नरम सी हो जाएगा। नहीं कोनी होण के नरम। ले भाई, पहले बच्चे, फिर तेसू। रोटी खा ले, आगा देखा, सारा दिन की नहीं लड़ाई होए करदी। अच्छा, थोड़ी बहुत ही देर की होए करा, छोड़, सारा दिन की नहीं होए करदी है। भूंडे लागा सारा दिन तो लड़दे होए। ले। है नी? मन तो ऐसा लगा जानो तेज नून मिर्च है इसमें। मैं तो सब्जी खाऊंगी, ये भी खाऊंगी, ये भी खाऊंगी। खाना खा ली थी जी, रोटी राटी, और टाइम हो गया था जी 2 का। रोटी राटी खा कर मैं नहा धो लिए थे, फिर नहाए तो सुबह भी थे भाई, फिर ना सुबह नहा का फिर लड्डू नुआए, जोत बत्ती करी, सारा झाड़ू पोछा तन्नू ना करे। खैर आज मन तो कपड़े धोए थे, रोटी पोई और बर्तन साफ करे, सारा नीचा को समरा और पीसणा करे। फिर तन्नू ने रायता रूता बना दिया, तो फिर हमने रोटी खाई थी जी 1 बजे। इतना रोटी खाई हमने 1:30 बज गया, थोड़ी इतना नहाए धोए, इतना 2 बज गए और 3 बजने वाले हो रहे हैं, है नी। और तन्नू भी बना खाई थी, देखो भाई बैठी है, सिर धोया था इसने और नहाई थी बेचारी। ये तो तड़के कह थी सिर धो दे, मखा तेल कोन्या ला रखा था, फिर इसने बाळां का, मखा पहला तेल लगवा बाळां का, फिर सिर धोइए। फिर वो सूखे तो पड़े थे बाळ, फिर और धूणी पाट दे, फिर सूखे में तो तेल, बिना तेल का। और ये तो सोए पड़े देखो भाई, और इसका पापा सोए पड़े। किस तरह पड़े हैं, गरड़ाटे मार रहे हैं, खर्र, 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 खर्र। ना मैं सोंदी और ना तन्नू सोंदी, हम दोनों तो सोंदे नहीं हैं। और एक और मेरा लड्डू गोपाल नहीं सोंदा, बैठा ही रहेगा पूरा दिन। भगवान तो कदे सोए नहीं करते हैं जी, देखो। और इब हो गया चाय का टाइम। तनीषा, तू लाएगी चाय बनाकर? और मैंने तो आज बहुत काम कर दिया। करे तो है खैर। फिर के बात, अभी काम तो करना पड़ा। मैं थक गई थोड़ी। काम तो कर्म हुआ। पहला बड़े बुजुर्ग कही करा थे, काम कर्म हुआ, काम करो, फल की चिंता मत करो। है नी? इब्बो ये सोए पड़े हैं, फिर इब्बो उठण के तो कोनी है। देखो भाई, 3 बज गए, 3 बज गए, हाँ। फिर मैंने सोचा, मैं 3:30 बजे से कर ली चा। इब्बो ठंड में तो चा, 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 चा। इब आवा मन्ने नींद। इब जब चा का टाइम हो गया। पी ले चा, खरा सो लिया, खरे फिर ना खरे दिखाया फिर ऊपर ता। तो पता नहीं कैसे आना करा सो कर। चा पी लो भाई, म्हारी तो नहीं चा लगी रे, मैं ले, ब्रेड ले लो। कपड़े सूख गए थे जी, थोड़ी सी देर धूप लिकड़ गई थी, इस करके तो अंदर भी गेर रखे थे, फिर इब धूप लिकड़ी थी, थोड़ी सी धूप में मन्ने गेर दिए थे कपड़े, हवा सी लिकड़ गई फिर भी इनमा को। ये भी बोचने औखे हो रहे हैं। तन्नू प्रेस लाग रही है करने, ये देखो। चुन्नी पर गडा गडा का प्रेस करो, एक कोस में बुझ जाते। फोकी है प्रेस, जे करड़ी सी भी ले लेनी, बाहरी प्रेस हो तो जम जा उसका गिल्ला तो फटाफट। इब या तो फोकी प्रेस है, इस पर तो जोर सा वो करना पड़ा, हाथ गिल्ला नहीं। इब को तो बाहरी हो ल्यावांगे। ये प्रेस लाग रही है जी करण, और जौन से तह करण के थे उनकी मैंने तह कर दी, और इस सूट पर प्रेस करनी है। खड़ जा रे भाई तू। हाँ, खो दिया सारा काम। बेड में तो लाग रहा है दूसरी बाल्टी काढने। काढ ली। ना, बड़ी अब बाल्टी जब तो इन्हें यहाँ लाई थी, छोटी बाल्टी। इब या छोटी पड़गी, जणो खासा दूध देवा मरे। भी जितनी है, बथेरी है बाल्टी। तो मैं इन्हें अलमारी में जचा दूंगी जी। ये इसमें के कमी आ गई? फिर ठीक तो है बाल्टी, वा भी टीन की है, या भी टीन की है। वा भी तो टीन, एक और है नहीं अपना टीन की। एक, आहो, फिर इसो में काढ ले बेटे, के करा कहूँ। ये देखो भाई, मैंने तार दिए थे घिया के छिलरे, छिलरे भी कमा और आप पूड़े भी कह दे हैं ना, पर आधे ही ना छिलरे कमा। लड्डू गोपाल का भी भोग लगा दिया था जी, और तन्नू ने भी खा ली थी। ये भी लग रहे थे तेसू और उसके पापा खाने। ये देखो भाई, दिखते होंगे अपना। ये देखो भाई, अंदर बैठे हैं, लग रहे हैं खाना। देखो भाई, बस थोड़ा सा रह गया, तो एक दो का रह गया। वहाँ रात सब्जी करी थी, फिर बच्चे कह रहे भी घिया के छिलरे ही तार दे, मखा चल छिलरे तार देंगे। मखा ये देखो भाई, टेम तो लागा इनमा बहुत, बहुत ज़्यादा टेम लागा, पर न्यू स्वाद लागा, टेम तो बेशक लाग जाए इनमा।